Srimanayana Om Asmadgurubhyo Namaha. My name is Prasiddhi. Today I am chanting Krishnastakam. वसुदेवसुतं देवं कंसचानूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अतसी पुष्पसङ्कासं हारणोपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कुटिरालोकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिवारणं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिञ्चाम्बचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्पुल्लपद्मपद्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुं रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्तुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपिकानां कुचत्वन्वा कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महित्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीमत्साङ्कं महोरस्कं वनमाले विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णाष्टकमिदं पुण्यं प्रातरुद्धाय पठेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेय विनश्यति।